हाँ, चुनाव। पंजा छाप जिंदाबाद, कमल छाप जिंदाबाद, और भगवान जाने क्या क्या छाप है, सब छाप है। सब लोग छाप छाप के पीछे जाते हैं। ध्यान से सुनो, ऐसे ही एक नेता था, वो नेता क्या किया, एक वयोवृद्ध के पास आया, कहे, "बाबा, ए दारी मैं खड़े हंव, मोला देख ले रहिबे, आ ले 500 रुपया ल धर अउ धोती।" तो बाबा क्या किया पता है? "सुन न रे, एक काम कर, ए 500 रुपया ल तैं अपने पास रखे रही, मैं अब कुछु नहीं कर सकंव बेटा। एक काम कर, मोर बर कम से कम गदहा खरीद लाते रे, गदहा म ही बइठ के आ जाय करतेंव, कुछु काम हे, कुछु सामान हे, तेला ओही म भर के ले आय करतेंव। तो एक काम कर, जा रे, मोर बर गदहा खरीद के ले आ।" "तो कइसे बाबा?" कहे, "तोहिच करा फेर वोट देहंव, अपन घर वाले मन ल सब ल कहिहंव तोही ल वोट देहंव, जा एक ठक गदहा ले आ।" वो गया गदहा लेने के लिए बाजार में, तो जब गदहा लेने के लिए गया तो 20,000 का गदहा, 25,000 का गदहा, ऐसे गदहे की कीमत। वो आ गया, आने के बाद कहने लग गया, कहे, "बाबा, गदहा मन के बिकट कीमत हो गए हे गा।" कहे, "कोनो 20,000, कोनो 30,000 कहत हे।" तो बाबा का कहत हे? कहे, "नहीं रे, 20,000, 30,000 में तोला गदहा नहीं मिलत हे।" तो कहे, "तैं 500 म मोला खरीदे बर आए हच रे?" कहे, "एक काम कर, ए 500 रुपया का तैं धरे रह, मैं गदहो ले नहीं गए बीते हंव। मैं का गदहो ले गए बीते हंव रे, जेन तैं मोला 500 रुपया में खरीदे आए हस?" हाँ? आप लोग देखो, हम लोगों के बीच में अच्छे हैं, राजनेता होते हैं, अच्छी बात है, होना चाहिए, लेकिन कौन उसके योग्य है, उस पद के योग्य कौन है, ऐसे अपने विवेक का आश्रय लेकर के आप व्यक्ति को देखो, कोई चिन्ह नहीं देखना चाहिए। हमारे क्षेत्र के लिए कौन अच्छे कुशल नेतृत्व करने वाले राजा हैं, उनको देखो और देख करके अपने सुंदर मत का दान करना चाहिए। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।